अबे शिव। जी सरकार। साले तैं भीख के जतका पइसा हे, सब ल भट्ठी म उरकावत हस, अउ कहीं काम नइ करत हस। आज कहूँ ये कटोरा नइ भरही ना, तोर गोड़े ल टोर दूँ मैं। ए ले जा। ठीक है सरकार, मैं काली जुआर से ज्यादा पैसा आज लाहूँ कमा के। ठीक है। ठीक है सरकार। जा, पूरा कटोरा भरना चाहिए। अउ तैं ह भोला, वो अस्पताल में जाके बइठे हस दुआरी में, अउ खाली नर्स मन ला ताकत हस। वो नर्स के घर वाले कहत रहिसे, तोर भिखारी ल संभाल के रख कहिके। त एमे मोर गलती थोड़े हे, वो दीवाल में काबर लिख के रखे हे? का लिखे दीवाल में? देखने का समय 8 बजे से 2 बजे तक, ओकरे सेती देखथों। ठीक हे, त मोर गलती नइ हे। पइसा कहाँ जाथे? कटोरा के पइसा हवे। ये कटोरा ल धर। आज कहूँ साले कटोरा नइ भरही ना, त सोच लेबे तैं। अबे राजेश। हाँ बॉस। तैं ह खाली लड़की मन ला लाइन मारत हस, भीख मांगे ल छोड़ के। लड़की मन तो घलो देखेच के लइक दिखथे, तभे तो देखथों ओला। हाँ, हाँ, देखे के लइक दिखथे। साले, वो पइसा कोन लानही बे, भीख मांग के? दूनों आँखी ल फोड़ दूँ साले। मांगत रहिबे तहान। जा, आज से अंधरा बन, अउ ये पूरा कटोरा ल भर के लाबे। अंधरा बन के? आओ। पक्का, अब ये कटोरा ल भर के आहूँ। ले। दे दे भाई, अल्लाह के नाम में बाबा। भैया, क्या होता है? हाँ भाई, अल्लाह के नाम में भाई। काहे के लिए भीख मांग रहे हो भाई तुम? देना। काहे के लिए मांग रहे हो आप? अरे देना है तो देना यार, नहीं तो नहीं दो बोल, बस 1 रुपया। अरे 10 रुपया दे दे भाई, 10। मेरे पास नहीं है भाई। ठीक है भाई। मिले बाबू, माता के दरबार में अंधा को 10 रुपया, 50 रुपया, 100 रुपया दे दो बाबू। 1 रुपया तो देवाथे, चिल्लर में पता चलाथे। मिले माँ। भैया जी, भगवान के नाम में 10 रुपया, 5 रुपया दे दे बाबा जी। का 1 रुपया देथो भैया, कम से कम 10 रुपया तो दो, महंगाई के जमाना है। 1 रुपया में का मिल सकथे? तेमे दान करत हो बापू मन, परिवारदार आदमी हो, 10 रुपया देना चाहिए कम से कम। अरे, महंगाई जमाना में 1 रुपया नहीं मिलही त 10 रुपया कहाँ से मिलही? का बाबा जी? हम मन तो बाल बच्चा वाले हन का। ओकरे सेती तो बोलत हूँ, बाल बच्चा तुहर खुशी रहे, आनंद से रहो, भगवान सदा तुहर भला करे। दे दे मैडम। ओ माता जी। दे दे भैया। भाई एकदम जवान आदमी है, सिर्फ भाई कमाना में धमा के। भाई सरकार नहीं देता का रोजगार लगा। का कर रहे हैं? भैया गाड़ी वाले। कमाया कर भाई थोड़ा बहुत गा। बस भाई। अरे बाड़ी आना, बाड़ी, मेरा बाड़ी नीचे में है। तुझे तो 1000, 100 रुपये दूंगा, काम करना, पेट भर खाना, तो कपड़ा दूंगा तेरे को। अरे भाई, 1 रुपये कम से कम। 100 रुपये दूंगा, 100 रुपये, बाड़ी आना, 100 रुपये, काम करेगा, खाना भी दूंगा, पीना दूंगा तेरे को। ठीक है भाई, नहीं देना तो चल लूँगा। ठीक भाई, जय राम भाई, जय राम, जाओ भाई। माता, 100 रुपया, 50 रुपया, 10 रुपया, 20 रुपया मिले बाबू, मिले माँ। ओ मैडम, आप लोग बाल बच्चे वाले हैं, दया करो, लंगड़ा लूला को दया करो, दया करो। 10 रुपया कम से कम, 10-20 रुपया दो। 5 रुपया, 10 रुपया में कुछ नहीं आता है, 10 रुपया कम से कम दो। क्या बहन जी, एक चिप्स पूर्ति नहीं दिए हो? ये छोटे छोटे बच्चे चिप्स खाते हैं 10-20 का। हम भी तुम्हारे बाल बच्चे के समान है, लंगड़ा लूला है बेटा। वाह भगवान। मिले माँ, माता के दरबार में मिले दाई। अरे, का हो गया? क्या हो गया? उठिए, उठिए, उठिए। ठीक हो? ठीक हो ना? लगता है ये कुछ खाया नहीं है। आपको भूख लगी है? बोलो ना थोड़ा। मैं आते वक्त ना कुछ लाई थी अपने लिए। उनको खिला देते हैं ना। अच्छा, ये लो खाओ ना। बेचारा सच में भूखा है ना? खिलाओ यार, खिलाओ, बेचारा बहुत भूखा है। ओ मैडम। दे दे मैडम, लंगड़ा लूला ला दे दे, दान कर दे मैडम। ओ मैडम। उधर जाके मांगिए। लंगड़ा हूँ मैडम। ओ मैडम। ओ मैडम। चल भागो ती, ये बेचारा गिर गे रिहिसे। हमको भी खिला दो मैडम, कम से कम थोड़ा बहुत। शरम नहीं आए, लाइन मारथस भिखारी होके, भाग एमा ले। खवा दे मैडम। प्रेम से मोला खवा दे मैडम, एक कौर खवा दे मैडम। खवा दे मैडम। ये भूखा है, अंधा है, एकरे सेती एला खवात हन। देख मैडम, अंधा हो कथे, एकर आँखी दिखथे मैडम। क्या बोल रहे हैं मनीषा इन लोग? चलो यहाँ से चलते हैं। चलो। का हाँ, एकर आँखी दिखथे। एकर आँखी दिखथे मैडम। चलो। मनीषा, यहाँ पे ऐसे ऐसे भी लोग रहते हैं, मैं सोची भी नहीं थी। हर कोई ऐसे नहीं रहा। साले हो, मोर काम ला पूरा बिगाड़ दे, साले हो। फिर भी यार, हम लोग कितना अच्छा सोचे थे इन लोगों को। जैसी करनी वैसी भरनी। चलो। भिखारी संघ जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जो हमसे टकराएगा, घूसा मार खाएगा। जो हमसे टकराएगा, घूसा मार खाएगा। भिखारी संघ जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भिखारी संघ जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। काका, हैं? फेर हमन ह भिखारी संघ के इहाँ हड़ताल करत हन। फेर हमर मन के मांग का हे काका? साले मंदहा भिखारी, साले। साले, अरे मर तो जाए, मर तो जाही, मर तो जाही, रहन दे, अरे मर तो जाही। मर तो। के हड़ताल कथस रे। मंदवा, साले, लगथस कका सन। त मोला काबर मारे? मैं कका तोला पूछत त मोला मारे। अरे हड़ताल में बइठे हस तोला। कका, रुक तो, हड़ताल में बइठे हस, भीख मांगे के हड़ताल हे। हाँ। ओला सोझ सोझ नहीं बोल सकस, साले गदहा। ए, तुमन जुलुक जुलुक मिला के मोला काबर मारत हव? मैं बने पूछव कइसे कका? मारी के मारा में मंद पिए तेला मारत हस कका तहूँ हा। अरे हड़ताल में बइठे, तोला काबर बइठे त काबर हड़ताल मैं का कहूँ? सीधा बइठ, सीधा बइठ। मैं बने पूछे हूँ, हमन हड़ताल करत हन त काबर हड़ताल करत हन, तू पूछे हो कका? त का गलत करे हूँ? महंगाई कतका बढ़ गे हे रे? हाँ। हैं? पौवा के रेट आही अभी का हे भट्ठी में? बढ़ गे हे। तेल के रेट का हे रे? सबके रेट बढ़ गे। बढ़ गे। मोटर के रेट बढ़ गे। बढ़ गे। अब भिखारी मन के रेट नहीं बढ़त हे। नहीं बढ़े। तो हम भिखारी के भिखारी रहन रे। का कैसे करो? हम सरकार से मांग करत हन, हमरो मन के भीख के रेट ला बढ़ाए। हाँ। एकरे बर भूख हड़ताल करत हन। एकरे बर भूख हड़ताल करत हन। कम से कम बात ये काका। 10 रुपया से ऊपर दाम करे। चल धर डंडा। हाँ। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। हमर प्यारे भिखारी साथी हो। अबे जा कहा, ओ डहर भिखारी मन, ओ डहर जनता हे, हमन भिखारी हन। हाँ, तो हमर भिखारी साथी हो, एक-एक रुपया में हमर जिंदगी नहीं चले। जब तक के हमला एक-एक आदमी ह 10-10 रुपया नहीं दिही, तब तक के हमर जिंदगी नहीं हो सके। कैसे बॉस? हाँ, सही बात हे साथी हो। हाँ। 1 रुपया में का होही? यहाँ महंगाई बढ़त हे अउ भिखारी मन ल 1 रुपया, कम से कम 10 रुपया तो देना ही चाहिए। जतका भी कर्मचारी हे, अधिकारी हे, सब अपन संगठन बनाए हे अउ अपन मांग ला सरकार के आगू में रखथे, त हमू मन काबर नहीं रखबो? हमू भिखारी मन ह अपन बात ला सरकार के सामने रखत हन। हमर भीख के जेन राशि हे, वो 1 रुपया के जगह में 10 रुपया किया जाना चाहिए। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। मांगे पूरी करो, पूरी करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। भिखारी संघ जिंदाबाद, जिंदाबाद। ओ, नेताजी, नेताजी, आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। लो पानी। अरे, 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 नमस्कार, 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 नमस्कार। अउ कैसे, कैसे ढंग के बैठे हो तुमन हड़ताल में जी? का मांग हे? हमन ह भिखारी संघ के हड़ताल लगा के बैठे हन। हमर मांग पूरा होना चाहिए। आज हमन ला 1-1 रुपया देथे, हमर जिंदगी नहीं चले। हमन ला 10 रुपया से लेके 50 रुपया दिही, तब हमर जीवन चलही। मैं हा ए साल चुनाव में खड़े हूँ भाई। अच्छा। तो मैं आप मन करा वोट मांगे बर आए हूँ। मोला अच्छा से सब तुंहर संग मिलके अपन बहुमूल्य वोट देके विजयी बना दो। फिर एक बात हे नेताजी। हाँ, बताओ। हमर भिखारी मन के बात भी हे पार्लियामेंट तक जाना चाहिए। अरे? हमर एक प्रतिनिधि हे, वो पार्लियामेंट में जाना चाहिए। हाँ, हाँ। अतेक बड़ हमर संगठन हे, त हमरो बात हे, हमरो दुख तकलीफ हे, वो पार्लियामेंट तक तो जावे। देखो जी, हाँ? चुनाव लड़ना कोई लोग लइका खेल नो हे। अच्छा। कतका पैसा कौड़ी लगथे, पता हे तुमन ला? अरे, चाहे कतको पैसा लग जाए नेताजी, सब पैसा हमन देबो। अच्छा। पूरा भिखारी हे हमर मन के, 1-1 लाख हे हमर संगठन में भिखारी मन के। पैसा के तैं चिंता मत कर। ठीक, ठीक। आपके बात ला मैं पार्टी मीटिंग में रखहूँ अउ आप मन ला पूरा प्रतिनिधि देवाए के प्रयास करहूँ। बाकी मोला मत भुलाओ भाई, चिन्हे रहो। देख नेताजी, हाँ। आप मन ह कुर्सी बर मांगथव अउ हमन पेट बर। हाँ, हाँ। तहूँ भिखारी अउ हमू भिखारी। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। जिंदाबाद, जिंदाबाद। भिखारी संघ जिंदाबाद, जिंदाबाद। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो।